एही दिसंबर में होई सगाई, चढ़ते जनवरी हो जाए 2024 के आज लास्ट डे बा। तो भाई लोग यही रात अंतिम, यही रात कहानी बा सारी। तो भाई लोग ज्यादा बकचोदी ना करते हुए कहानी के एडवांस में हैप्पी दिवाली। क्या बोला तूने? दिवाली सॉरी भाई लोग, गलती हो गई खा। भाई लोग एडवांस में कहानी के 2025 के लिए हैप्पी न्यू ईयर। तो भाई लोग ज्यादा बकचोदी ना करते हुए अब डायरेक्ट मुद्दा पे बात कर जाओ। भाई लोग 2024 में का ना भइल खबे। खेसारी पवन में विवाद, शिवानी सिंह खेसारी में विवाद, आशीष यादव रोशन रूही में विवाद। भाई लोग विवाद तो इतना ना भइल बा, बताएं तो कितना देर लग जाए। तो भाई लोग ज्यादा टाइम ना लेते हुए अब बात कर जाओ असली मुद्दा पर। भाई लोग विवाद तो बहुत भइल खा, लेकिन तहनी के पता बाटे भोजपुरी में सबसे ज्यादा अभी तक ले केकर वीडियो ट्रेंड करताटे। तो भाई लोग यूट्यूब के सेक्शन में, ट्रेडिंग सेक्शन में हमरा खेसारी भैया के अभी वीडियो ट्रेंड करताटे। उहो 2 नंबर पर, 5 नंबर पर और 7 नंबर पर। भाई लोग जाके देख लो। और बाकी आंडू पांडू लड़वा स्टार के कोनो बातें नहीं के, ओकनी के पता ना कौन नंबर पड़सन, 50 नंबर पड़सन कि 60 नंबर पड़सन, कोनो ठुआ ठिकाने के। और भाई लोग एगो बहुत बड़ा अपडेट देवे वाला बानी। ई तो बतिया हमरा भोरे पर आ गई रख। जानत रह भाई लोग लड़वा स्टार, क्या बोला तूने? सॉरी भाई लोग, लड़वा स्टार ना, पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन पर बहुत बड़ा धमाल होके वाला बा। भोजपुरी के पावर स्टार हिट मशीन दोनों आदमी एक साथ देखे वाला बा लोग। भाई लोग तोहनियो कितना दिन से इंतजार करते लो कि दोनों आदमी कब एक साथ देखी। तो भाई लोग बहुत जल्दी पावर स्टार पवन सिंह के बर्थडे के दिन ई देखे वाला बा लोग। और भाई लोग एक बात जानता लो, अब की बर्थडे के दिन है हाथ से हिलावे वाली ना, अब की आवतिया कमर हिलावे वाली हरियाणा के सुपरस्टार मॉडल। और भाई लोग गाना तो इतना ना हार्ड बनल बा कि तहनी सुनबा लोग ना तो तहनी के पाइट खुल जाई। सही सुनल भाई, गाना बहुत हार्ड बनल बाटे पवन सिंह भैया के बर्थडे के दिन। तो भाई लोग अब बर्थडे के बस इंतजार कर जाओ। बाकी इतने अपडेट रख, बाकी अपडेट बिहान फिर बताएं। बाकी भाई लोग थोड़ा मजबूरी बाटे, जाता नहीं, थोड़ा घरे काम उम करे के बाद, लकड़ी उकड़ी फाड़े के बाद का करबे भाई लोग। भाई के तनका दुख समझ लो और वीडियो को सपोर्ट कर लो कि वीडियो बनावे में थोड़ा और मन करी का। तब तक लिए प्रणाम।